मधुरे चांदनी बिहाराई सखी मेला रे अले बोला सुन छना सत्तरे नूपुर मरुण झुणु चंद्रमा चांद परी दिशाई मो बदन हरिणी कहानी अटकेनी नयन सुगता से नटंती मोहरा पिता राजकुल जन्म मोरा राजा कमुदु मत देखी जन हसी दिए लाजारे मत देखी जन हसी दिए लाजारे चांदनी नाची उठुची अले संग माने अले बोला आज तुम चार जण कणा तुम्हारा मन कथा मते कही बनाई किला बोला माने हला तुम कण तुम मन कथा कही बनाई ए अप्पा हां तमको तो सोला जाई सतर हेलालो हेलेना तम मन कहे कि केते चले चले होज म नाले सखिना हेले अप्पा हां ताहले एटा कोणलो ऐता त मो कुआरी जौबना सतरे हेले अप्पा हां आ गोटे कथा जानि छ ना आ की कथा म कहि देबी कुहना ताहले मन धन धर सुन बोलो ठीक अछि संगा ए अप्पा हां हल्का फुल्का फैशन वाली चेहरा सजई अच्छा दिन बेलिया सपन देखो काय जला जाई
ଭିତରେ ସବୁ କଣ କହୁଥିଲେ ସାଙ୍ଗମାନେ ବୁଝିପାରିଲନି ଭଲ ନା ତାହେଲେ କଣ ଆଉ ଥରେ କହିବାକୁ ପଡିବ ନାହିଁ ହଁ ତୁ ଦେଲ କହି ମଧୁ ନା କଣ୍ଢେଇ ସେଟିଂ କରି ଦେ ମୋ ପିଆ କରେଇ ତୁ ଦେଲ କହି ମଧୁ ନା କଣ୍ଢେଇ ସେଟିଂ କରି ଦେ ମୋ ପିଆ କରେଇ ताइले सुनलो हाय लगा जगमीनी तमे तो भीमनी कहर कथा एते भाबुच हमें निसके देखा झड़ी गलनी हाय लगा जगमीनी तमे तो भीमनी कहर कथा एते भाबुच हमें निसके देखा झड़ी गलनी तमको तो सुआल पूरी सत रहिला आ ए बयसर कोन हे जानि छ ना कोन ए बयसर ना तमको बोधे प्रेम हे जाय छिलो संग ना हिली अपा आ गोटे कथा जानि छ ना कोन ए बयसर ना तमको तो दिन दिन छाड़ी के जीवा को ही पड़ी बोलो हमको नाले बोलो ना जीपिनी हिली अपा आउरी अछि म कोन सुनी बता हेला जम्मार रागी बनी म ना तू देल कही मधु ना कण्ढेई सेटिंग करी दे मो पिया करे तू देल कही मधु ना कण्ढेई सेटिंग करी दे मो पिया करे
ରାଗି ଗଲା ନାଇଁ ନାଲି ସାଙ୍ଗ ନା ତୁମେ ହେଉଛ ପରା ମୋ ଛୁଆ ବେଲାର ସାଙ୍ଗ ହଲୋ ଆଉ ତୁମେ କହିବ ଆଉ ମୁଁ ରାଗିଯିବି ନା ହେଲେ ବୋଇଲା ହଲୋ ଆଲେ ଝରଣା ହଲୋ ବର୍ଷା ଆଲେ ମେଘ ମୁଁ ମଧ୍ୟ ତୁମକୁ ଗୋଟିଏ ଗୋପନ କଥା କହିବି ବୋଲି ଭାବୁছিল ସାଙ୍ଗ ଏ ବୋଇଲା ହଲୋ ପା ଯୌବନର ପ୍ରଥମ ପାହାଚ ପଦାର୍ପଣ କଲା ପରେ ନା ମତେ ଖାଇବାକୁ ଇଚ୍ଛା ହେଉଛି ନା ମତେ ଶୋଇବାକୁ ସତରି କିଲୋ ଆଲେ ବୋଇଲା ମାନେ ହଲୋ ମୁଁ ତ ଏ କୁଆରୀ ବୟସରେ ଦିନରେ ମଧ୍ୟ କି ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଛି ମୁଁ ସେ କଥା ମଧ୍ୟ ବୁଝିପାରୁନି ହେଲେ ପା ହଁ ତମେ ପୁଣି ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଲଣି ହାଲୋ ନାଇଁ ସଖୀ ହେଲେ ବୋଇଲା ମାନେ ହଲୋ କୌଣସି ମୋ ସ୍ୱପ୍ନ ବିଷୟରେ ତୁମେ ମାନେ ଶୁଣିବ ହଲୋ ତାହେଲେ ମନେ ଧ୍ୟାନ ଦେଇକି ଶୁଣିଗଲ ସାଙ୍ଗ ସପନରେ ଦେଖି ମୁଁ